मलीर में तेज बरसातुनि जो सिलसिलो जारी। गडाफ नदी लुट नदी में पानी भरजण सबब 3 ॼणा बुॾी विया। अहिड़े इतलाउ ते समाजी भलाई वारे सूबाई वज़ीर ऐं रेन एमरजेंसी मलीर जे फोकल पर्सन मोहम्मद साजिद जोखियो, पीपी मलीर जे सदर सलमान मुराद, डिप्टी कमिश्नर मलीर इरफान सलाम मीरवाणी, एडमिनिस्ट्रेटर ज़िले काउंसिल कराची नूर हसन जोखियो, चेयरमैन मार्केट कमेटी कराची हाजी अली अहमद जोखियो ऐं ॿियनि गडाफ नदी, मलीर नदी, लुट नदी ऐं 1 ऐं 2 समेत डेमन ऐं मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा दौरा करे रेन एमरजेंसी जे इंतज़ामनि जो जाइज़ो वरितो। उन मौक़े ते सूबाई वज़ीर मोहम्मद साजिद जोखियो ॿुॾी वियलनि खे रेस्क्यू करण जा हुकुम जारी कया, जंहिं बाद 1 ॼणे जो लाश जॾहिं त 1 खे ज़िंदा हालत में कढियो वियो, जॾहिं त 1 ॼणे जी ॻोल्हा जारी आहे। उन मौक़े ते समाजी भलाई वारे सूबाई वज़ीर ऐं रेन एमरजेंसी मलीर जे फोकल पर्सन मोहम्मद साजिद जोखियो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मलीर में मुसलसल तेज़ बरसातुनि सबब मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पाणी बीहजी वियो आहे, जंहिंखे नेकाल करण लाइ समूरनि लाॻापियल इदारनि खे अलर्ट कयो वियो आहे, जेके पाणी नेकाल करण में मसरूफ़ आहिनि।